सिलवैनी चंडीगढ़ से चोली हो। ए बाबू का बुझला, जयपुर से लहंगा सिलवैनी चंडीगढ़ से चोली हो। कौन मरद यह जिला में जो एकरा के खोली हो। अच्छा भाई सुना, साहगंज मड़िया से आई लड़ुअन के टोली हो। तो हम का करी, जिला जौनपुर जब निहुरोई बंद हो जाई बोली हो। अरे जा गोर बदनिया गम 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 के महके कोई मीटर हो। भर कवारे सूंघे दबा कौन ब्रांड के इतर हो। अरे बढ़िया ब्रांड के बा, चढ़ा के नाड़ा ना तोहरा बांधे आवे बाबू हो। डूब जाइबा गहराई में का होता रवे काबू हो। एक करे जा ना बदलापुर के राकतुरली खाई के भांग के गोली हो। अरे जा जा जिला जौनपुर जब निहुराई बंद हो जाए बोली हो। बंद हो जाए बोली हो। जाने कितना लेकिन पे अजमबली हथकंडा हो। फेल न भइल नितिन लगनमा कैलस सबके ठंडा हो। राहुल सौरभ ले लो मौका कोलो झोकम झोका हो। चढ़ल जवानी के नानियन खुदे आके लोका हो। मुगरा बादशाहपुर मछली शहर भर देला सब कर झोली हो। अरे क्या कारण दंगा हो। जिला जौनपुर जब निहुरोई बंद हो जाई बोली हो।